प्रकाश चंद्रवंशी। कहे छोड़ा दिहलुए माई बेटा के हाथ हो माई सुना ना कहे छोड़ा दिहलुए माई बेटा के हाथ हो सारा दुनिया कहेला नाथ हो ये माई सारा लोग कहेला नाथ हो ये माई सब लोग कहेला नाथ हो। कि अभी जब सबता कि हमके मनाई कि कही बबुआ हमके कि अचारा ओढ़ाई माई कुछ दिन में हो जई है बहिनी पाराई पूछे ना बाद में भाई भौजाई के कदा से कहबे अब दिलवा के बात हो माई सुना ना के कदा से कहबे अब दिलवा के बात हो कुछ ना हमारा बुझात हो ये माई सारा दुनिया कहेला नाथ हो ये माई सारा दुनिया कहेला नाथ हो। रिकॉर्डिंग बाय सुर संगम स्टूडियो साहिबगंज मुजफ्फरपुर बिहार। राइटर राजे सपार काश कहले सच्चाई तोरा बिना तोहरा बेटा जिए नहीं पाई राइटर राजे सटिंग कले कहले सच्चाई तोरा बिना तोहरा बेटा जिए नहीं पाई चुकर चमा पियन के ले चलो साथ हो हे माई सुना चुकर चमा पियन के ले चलो साथ हो ये बाटे अनतिम बात हो ये माई सादा लोग कहेला नाथ हो ये माई सादा दुनिया कहेला नाथ हो।